तो जय हिंद, जय छत्तीसगढ़ दोस्तों, आप मन के स्वागत हे मोर नया ब्लॉग मा। अउ आज मैं आप मन ला दिखात हूँ मोर रूम, मतलब आज रूम टूर के वीडियो बनात हूँ, होम टूर के नहीं बनात हूँ। होम टूर के पूरा बाद में बनाहाँ। अभी फिलहाल मोर रूम कंप्लीट होइस, त रूम टूर के बहुत झन मैसेज करिस हे, कमेंट करिस हे कि भाई रूम टूर दिखाओ ऐसे, ठीक है। तो आज कंप्लीट होइस हे मोर रूम टूर के काम, अउ कुछ कुछ बचे हे, मतलब बचे भी नहीं, ऐसे समझ सकत हो कि मैं बाद में ना कुछ कुछ करते जाथँव, कुछ कुछ डेकोरेशन ये वो, तो ओला बाद में करहा चे। फिलहाल जितना होय उतना कंप्लीट दिखा देता हूँ। तो चलथन आज दिखाथन। तो सबसे पहले ये देख सकत हो, ये बाहर के एरिया है, ये हरे मोर अंदर के रूम, समझ रहे हो? टैप बर्नर ला देखे, ये अंदर के रूम, ओकर बाद ये हरे हॉल टाइप के जो भी है, जैसे भी है। अउ ये साइड देख सकत हो, ये खाली हवय, एती चेयर वेयर रखाही। अभी एती देख सकत हो का का हवय, चेयर वेयर, दोस्त यार जो भी आथे ना तो बैठे बैठे काम आथे। अउ ये सब अभी कबाड़ खाना हवय, ये सब फेंकाही। ये हवय अभी, मतलब जो घर बनिस ना तो ओकर जो जो सामान बचे, ये ठंड में आग जलाए के काम है। ठंड में ये खतम हो जी ना, ओकर बाद सब बढ़िया हो जी। अब ये पार देख सकत हो, ये हरे बालकनी, भीगा भीगा ऐसे करके ना झांक सकत हन ए तरफ ले ऐसे। अब ऐसे चिड़िया भी खेलत देख सकत हो, बैडमिंटन खेलत वगैरह, है ना। तो अब आथन हमन वापस ए साइड अपन रूम की ओर चलथन। तो सबसे पहले चप्पल यहाँ उतारथन, ओकर बाद अंदर चलथन। कोई है? अब तो आजा। तो ये सबसे पहले अपन रूम ला बंद करे ऐसे, ओकर बाद आइए अंदर, आपका स्वागत है, आइए। तो सबसे पहली चार लाइट लगा हूं मैं, पता है यहाँ, ये देख सकते हो। तो मैं चारों कोना में लाइटे लाइट, लाइटे लाइट लगवा हूं। देखो चारों कोना में देखो, तो सबसे पहली रूम की स्टार्टिंग होथे यहाँ से, और यहाँ से मैं एक एक चीज ला बताना चालू करता हूँ आप मन ला। जैसे हमन गेट खोल के घुसथन, गेट में सबसे पहली मैं ये लगवाया हूँ, ये में कृष्ण जी के वो हवय मयूर के पंख वाला, और ये साइड ला मैं खास तौर में व्हाइट कलर के नाम से कराया हूँ, काबर कि जो ये रूम के कलर है, कॉम्बिनेशन जो कलर के है ना, एक ग्रे कलर में है, ग्रीन कलर में है, और जो चारों साइड बॉर्डर है ना, वो व्हाइट में रखा है, ये व्हाइट में चारों साइड बॉर्डर। तो मैं सोचों गेट के जो ये हवय ना प्लाई, एला भी व्हाइट कराया जाए करके। तो एकर बर मोला एक हफ्ता वेट करे लगिस हे, ओकर बाद ये व्हाइट आइस हे। अउ मोर कैप मन ला एती रख दे, देख सकत हो कलर कलर, एक दो कलर और रहिस मोर पास, तो ओला मोर दोस्त मन ले गे हे, वो लायच नहीं अभी तक के। तो देख सकत हो, तो यहाँ से खतम होथे जस्ट, एला हमन लगा देथन ऐसे। अब यहाँ से शुरू करथन एक एक चीज। तो सबसे पहले ये साइड से शुरू करथन। ये पैरदान रखे हूँ यहाँ पर, ताकि यहाँ से बहुत धूल आथे, पता है, पैदल आथे तो धूल ज्यादा आथे। ओकर बाद ही यहाँ पर दो चेयर है, दोनों ला एक में डाल के रख दूँ, जगह के आथे करके, कोई भी आथे बैठे उठे काम आथे। ओकर बाद ये दीवार में मैं जानबूझ के प्लेन रखे हूँ पूरा, एक तो सिंपल से घड़ी लगा हूँ मस्त डिजाइनिंग वाला ये नाम से, काबर कि ये डिजाइनिंग बहुत अच्छा लगता है। यहाँ से मैं वीडियो वीडियो बनाहा ना मान ले, या फिर एक दीवार प्लेन होना चाहिए, ऐसे बैठबे ना तो बहुत बेहतरीन लगथे, जो कि देख सकते हो बैकग्राउंड, या फिर कपड़ा वपड़ा चेंज करे वाला फोटो वोटो मन खिंचाथन ना, तो ऐसे करके ये दीवार में ऐसे करके खिंचा सकथन। ये देखो, ये हमन ऐसे फोटो खिंचा सकथन, ऐसे कपड़ा वपड़ा चेंज करे वरे वाला। तो ये दीवार बहुत अच्छा है, ये वाला दीवार में हो गई। अब चलथन ये वाला दीवार की ओर। ये वाला दीवार ला मैं रखे रहे हूँ प्लेन। प्लेन काबर, एमा कुछ वॉल सेल्वेज आथे, पता है, इसे लगाए के लकड़ी वकड़ी वाला जो डिजाइन डिजाइन के ऐसे उभरे रखे, रखे रखे आथे। तो यूट्यूबर मन के देख के ना मैं वो लगवाए के सोचत रहे हूँ, मगर वॉल सेल्वेज मन छोटे छोटे रहिस हे, ओकर बाद मोर मन में याद आइस कि ना प्लेन रखा जाए, काहे कि आगे वीडियो सीडियो बनाना है ना कुछ भी, तो प्लेन ला कुछ भी कर सकथस, और वो लग गई तो ओकर बाद कुछ नहीं कर सकत। अब ये काहे शूट करना है, मैं पर्दा भी लगा सकथन ऐसे काला कलर के, या जो भी है जैसे भी कलर कलर, ओमा फोटो वोटो खिंचा सकथन जैसे भी। तो ये हो गई। सबसे पहले मैं चारों साइड वो लगवा हूँ, का बोलथे, लाइट। एक ये दीवार में, काबर कि यहाँ फोटो खिंचाना है, तो ये तीनों जला दे, एक सामने एती एती के जला दे लाइट, एला बंद कर दे। एमा खिंचाना है तो तीनों जला दे एक साइड ले छोड़ के। ऐसे तो चारों दीवार पर कुछ ना कुछ हवय। ओकर बाद फैन हवय, फैन हवय व्हाइट कलर के, देख सकत हो ऊपर, ठीक है, फैन हवय व्हाइट कलर के। ओकर बाद बढ़थन हमन मिरर की ओर। तो सबसे पहले आथन ये दीवार में, ये दीवार में मोर कैप मन ला रखे हूँ, ये भी आप मन ला बताऊँ जैसे कि। और ये ट्यूबलाइट एक, ओकर बाद ये मिरर, और मिरर ला मैं बड़े से रखवाया हूँ, और बड़े रखना चाहत रहे हूँ, मगर ये ज्यादा बड़े नहीं करे हूँ, काबर कि एमा थोड़ा सा दूर आबे नहीं से, अतने में पूरा शरीर दिखे लगी, त तो अउ ज्यादा बड़े करके का करबो, इतने में पूरा शरीर दिखा, तो यहाँ तक जाता है ना तो पूरा दिखे लग जाथे। तो ये दीवार के भी कॉम्बिनेशन ऐसे ऐसे है, ये ग्रीन, ये ग्रीन, ये ग्रे, ये ग्रे, तो ये कॉम्बिनेशन अच्छा लगिस। मोला एक ही कलर रखना तो मजा नहीं आही करके दो कलर रखे पूरा रूम ला। तो ओकर बाद चलथन, ये देखो, ओकर बाद हवय बेड। बेड मैं ए नाम से नहीं ले, बेड यहाँ तो पूरा जगह घेरा जाही। ए नाम से मैं गद्दा ले हूँ, और गद्दा ला का है कि जब कुछ काम रही मिलना तो गद्दा ला हटा सकथन, ओकर बाद कुछ कर सकथन, नहीं तो ये जगह छोटे पड़ जाही ना ज्यादा मा। ए नाम से बेड लगे ना, तो ये हवा मोर बेड समझ लो, मस्त यहाँ मोटा, ये देखो, ऐसे सोए में मजा आ जाए। हाँ, भीगा भीगा है समा, ऐसे करके। और यहाँ से मोर ये देखो, एकर वायर जो है ना बहुत लंबा हवा है, ये ला ऐसे वहां पास गुरमेटाए, एकर वायर यहाँ ला सकता हूँ चार्जिंग पॉइंट, और यहाँ पास से ऐसे मोबाइल चार्जिंग चढ़ा चढ़ा कुचक सकता हूँ, जो करना है जैसे, तो ये कर सकता हूँ, ठीक है। तो ये साइड कंप्लीट हो गई, ये मोर सोए के दो तकिया। अब बढ़थन मेन मुद्दा की ओर, सबसे बढ़िया ये साइड, ये साइड ला दिखाता हूँ। तो ये साइड की मैं दीवार में सोचे रहा हूँ कि बहुत सारा फोटो लगवाऊँ अपन फैमिली के, अपन दोस्त के, मोर और जो रोनाल्डो के लगवा सोचे रहा हूँ, विराट कोहली, हार्दिक पांड्या मन के सबके लगवा, इंस्पिरेशन मन के सोचे रहा हूँ, मगर ये ना भर के ज्यादा मैं ऐसे करके मैं ना लगवाए नहीं हूँ अभी। हो सके तो भविष्य में लगवा लहा, मोर मन करे तो लगवा। तो सबसे पहले बढ़थन आगे, तो गणेश भगवान मोर सबसे फेवरेट है, तो गणेश भगवान के फोटो ला ऊपर रखे हूँ मैं, देख सकता हो। ये देखो गणेश भगवान के फोटो आप मन ला दिखत होही, जो कि मोर फेवरेट है गणेश भगवान। ओकर बाद आथन नीचे की ओर, नीचे की ओर एक खिड़की, खिड़की जो कि ये डिजाइनिंग बनवाया हूँ मैं ऐसे खोले बर, ताकि ऐसे रही ना तो दो ठो अच्छा दिखे ऐसे करके। ये जाली हवय, मच्छर से छुटकारा पाए बर। अब ये स्लाइडर, स्लाइडर से ऊपर देख सकथन, लेकिन वो ज्यादा काम नहीं रहा है। और इला मैं मोटा कपड़ा के नाम से रखे हूँ, ताकि बाहर के जो लाइट है ना, दिन में उजाला आथे या फिर बाहर लाइट जो जलथे ना, ओकर उजाला आथे ना, उसे मोटा कपड़ा रखे हूँ। यहाँ लाइट जलथे ना कलर वाला, तो ओकर वो बिगड़ जाथे कॉम्बिनेशन है, उजाला आथे, तो ए नाम से। तो सबसे पहले बढ़थन ए साइड की ओर, ठीक है। तो ये साइड हवय मोर ये सब सामान देख सकते हो, होम थिएटर है, एक टीवी है, पीसी समझ लो, कीबोर्ड है, माउस हवय, जो कि मोर पास पहले से हवय कीबोर्ड माउस, सिर्फ सीपीयू के कमी हवय। ये कोई पता नहीं, सब सोचत कि अभी मोर पास पूरा सिस्टम है, सीपीयू मैं लेने वाला हूँ कुछ दिन में, आ जाही, ज्यादा नहीं, कुछ दिन बस। तो सीपीयू आ जाही, यदि यहीं पास रखा मैं हूँ और सब चीज के सेटअप मैं पहले ही करके रखे हूँ, ज्यादा दिन के लिए सीपीयू तुरंत आ जाही। ओकर बाद देख सकता हो यहाँ हवय, ये मोर होम थिएटर है और ये हवय पेन में रखे के, ये मोबाइल कवर रख दे हूँ। अब ये मोर मिनी ट्राइपॉड जो व्लॉगिंग वगैरह करथन तेन हरे। ओकर बाद ये कीबोर्ड, ये सैमसंग के टीवी और ये मॉनिटर समझ लो, ये माउस मोर पास सब पड़े हैं पहले से। और ओकर बाद ये भी वो हरे, और ये हरे देख सकता हो बोर्ड, जो कि एकर वायर बहुत लंबा है, यहाँ वहाँ रूम में जहाँ तक ले जाना है वहाँ तक चल दिएगा। और दो साइड स्विच है, एक वहाँ पर बटन पर हवय, वो तो देख सकते हो फैन वैन के बटन बोर्ड, और एक यहाँ पर हवय। तो अगर कहीं भी कोंटा में ले जाना है ना, तो एकर तो बोर्ड हवय अच्छे, और ओकर साथ एला ले सकते हैं। तो ओकर बाद हवय, ये बोर्ड में हमन रखे हैं, देखो चार्जर, एक आईफोन के चार्जर है और एक एंड्रॉइड के, काबर कि मोर कर दो फोन हवय, एक एंड्रॉइड है, एक आईफोन है, और यूएसबी टाइप सी मोर कर नहीं है। टाइप सी काबर कि यूज नहीं करा हूँ, मोर कर फोन ही नहीं हो वाला, एक आईफोन के, एक एंड्रॉइड, ठीक है। ओकर बाद हवय ये रिंग लाइट, ये देख सकते हो रिंग लाइट ला मैं अभी ले हूँ। रिंग लाइट के बहुत अच्छा वो हवय उपयोग, और कुछ कुछ वीडियो बनाए में काम आथे। तो अभी तो रिंग लाइट के मोर काम ही नहीं पड़ा, मैं वो सब वीडियो नहीं बनाऊँ, लेकिन भविष्य में, फ्यूचर में बनाए काम आ सकथे, ठीक है। तो रिंग लाइट ला बाद में जलाबो अभी। ओकर बाद देख सकते हो ये हरे लाइट, ये टेबल के कोना कोना में ना मैं वो बना स्ट्रिप लाइट लगे कोना कोना में पूरा, ये जलथे ना जब तो बहुत अच्छा लगथे, ठीक है। तो ये तीनों लग गए चार्जर, ये हरे स्ट्रिप लाइट के रिमोट, ठीक है, और ये हरे रिंग लाइट के रिमोट। तो ये हवय, तो ये मोर ऊपर के होगे, देख सकता हो, ये मोर ट्राइपॉड, ये मैं फंसा के रिंग लाइट में वीडियो बनाता। और ये मोर सबसे पहली मैं ले रहे हूँ ट्राइपॉड, जो बलौदा बाजार में मिलत नहीं रहिस, बड़ा लेन दे में मंगवा के ले रहे हूँ मैं। तो ये टूटे फूटे तब मैं एला संभाल के रखे हूँ, जानबूझ के, देख सकता हो। एक ट्राइपॉड की यहाँ टूट गए ना, तो सेल्फी स्टिक ला लगाए हूँ, देख सकता हो, सेल्फी स्टिक ला। ये पुराना ट्राइपॉड हरे, तो ट्राइपॉड जुगाड़ में जो इंडियन आता ना हमन, तो इसने बनाथन। तो ये हरे, ओकर बाद हरे मेन ट्राइपॉड, ये वाला देख सकता हो, ये ट्राइपॉड हरे मोर बड़े वाला, तो ये काम आथे। और ये ला हमन ऊपर भी कर सकथन ऐसे करके, ऐसे करके तो बहुत लंबा चल देथे, एला रख देथन फिलहाल। तो ये मा मैं वीडियो एमा बनाता हूँ, अभी ले डले हूँ। सबसे पहले ये चीज, ओकर बाद चलथन आगे की ओर। तो ये मोर टेबल हरे, टेबल में ऐसे करके ये मोर बैठे के काम आही, ऐसे मोबाइल वोबाइल चलाए के, मोबाइल चलाए के, एडिटिंग करे के, एमा टीवी मतलब कंप्यूटर चलाए के सब काम आही करके ये टेबल हरे। फिलहाल एला हटाथन और यहाँ से दिखाथन आप मन ला, आइए। ये सब हवय मोर मेडल वगैरह हवय, जो कि मैं मतलब कुछ कुछ चीज में मिले मोला अब तक के। तो सबसे पहले शुरुआत करथन, ये टेबल है, और मैं जब भी ना, ये देखो, एमा पैर रखथंव, मोर आदत है, ऐसे बैठथंव ना, तो पैर मोर एमा रखाथे ऐसे। कई झन का एमा बैठथे तो ऐसे पैर रखथे, ऐसे करके, लेकिन मैं नहीं रखूँ, ये नाम से मेडल मन ला एमा रखूँ। तो मैं सोचे रहे हूँ कि वॉल शेल्वेस लगाहूँ दीवार मन में ऐसे करके, तो मेडल मन ला ओमा रखहूँ कहिके, लेकिन ना मोला ठीक नहीं लगिस कि दीवार खराब वगैरह होही, ये नाम से ओला नहीं लगवाऊँ, बेकार दिखही करके। तो ये नाम से मैं यहाँ रखे हूँ जुगाड़ में। और ये देख सकते हो आप मन हा, ये सब मोर मेडल हरे, जो भी मोर मिमिक्री क्रिकेट वगैरह मिले थे। और यहाँ रखाय हे मोर गणित रसायन के बुक, केमिस्ट्री के और गणित के बुक। और ओकर बाद हवय ये मोर एक ठो पुराना वाला घड़ी, स्केल वगैरह रखाय हे, पेन कॉपी। ये हरे मोर दो ठो फोन, जो कि मैं सबसे पहली फोन चलात रहेंव ना, वो इंटेक्स के रहिस एक ठो एंड्रॉइड एकदम सबसे लो वर्जन। ओकर बाद ये फोन ला चलाएंव माइक्रोमैक्स, ओकर बाद ये सरकारी मोबाइल भी चलात रहेंव कभी कभी, ओकर बाद बिकट अकन मोबाइल बदल रहेंव, का का रियलमी, रेडमी, आईफोन सब चेंज हो गए, तो ये मतलब रखथन। ओकर बाद यही हवय, ये दे देखो कॉपी हवय, जो कि मोर पढ़े के काम आथे। और मोर जो हवय ना, मैं कॉलेज के जो पढ़ाई करत हूँ, वो बुक मन मोर बैग में हवय, जो कि वो घर में रखाय हे। और ये सब मोर कंप्यूटर के जो कोर्स करे हूँ ना, डीसीए, तो ओकर हरे जो बुक मन हा, ठीक है। और ओकर बाद ये हरे देख सकते हो मेडल, ये गरबा में गे रहेंव मैं, बापू जी बने रहेंव, बहुत वायरल हो रहिस वीडियो, वहां मिले रहिसे। ये हरे मोर इंटरव्यू हो रहिसे रेडियो मिर्ची छत्तीसगढ़ के तरफ से, तो वहां मैं गे रहेंव तो मोला मिले रहिसे, ये कप मिले रहिसे ये बैग में। तो ये बैग मोला बहुत अच्छा लगथे करके लटका के रख दे हूँ। और ये कप मिले रहिसे, कप बहुत सुपर अच्छा दिखथे, ठीक है, तो रखे हूँ। ओकर बाद ये हरे मोर पावर बैंक, ये पावर बैंक ला रखे हूँ, देख सकते हो आप मन। तो ये काम आ देथे, ये घर चल देथे, कभी वो घर चल देथे, काम आ देथे, ठीक है। और ओकर बाद ये चश्मा वगैरह रखे हूँ, देख सकते हो, चश्मा वगैरह, वीडियो शूट वूट करना रहिथे ता। अउ कुछ कुछ चश्मा वगैरह हवय, ओला दोस्त मन ले गे, तो मन लाही बाद में, तो ओकर बाद रखहूँ। ओकर बाद हवय ये ऑयल हवय, ये सेट वेट हरे बाल वाल में जमाए बर, और ये फेयर एंड लवली हवय, और ये साबुन हवय, देख सकत हो। तो ये सब के उपयोग तो मैं बहुत कम करता हूँ, लेकिन रख ले हूँ, कभी कभी अचानक जरूरत पड़ गई तो यहाँ ऐसे करके। ओकर बाद एक कंघी, कंघी तो मैं कभी करबे नहीं करा ऐसे बाल में, लेकिन मैं हाँ रखे हूँ कि जरूरत पड़ सकथे, कभी कोई मेहमान आगे, दोस्त आगे, जो भी, तो ओमन के यूज हो जाथे। तेल भी नहीं लगाऊँ बाल में, फेयर एंड लवली बस लगाता हूँ मैं, हाँ, वो भी धूप में जाता हूँ ता, है ना। ओकर बाद अब ये ईयरफोन वीडियो वगैरह बनाए बर, और ये दोनों हरे लाइट कलर, एक हवय रेड कलर, एक कलर नीला हरे, जो कि पता नहीं चलत हे। एकर अभी उपयोग दिखाहूँ आप मन ला। ये एला ना जब चारों साइड लाइट लगे ना, तो दो ठो बल्ब ला ना व्हाइट ला निकाल के एक रेड एक नीला लगाथन ना, तो ये गेमिंग रूम बन जाथे। तो अभी रखथन, ये हरे जीरो, एमा जब अपन ला कम रोशनी चाहिए ना, कलर वाला कम रोशनी जब सोए हुए बर, तो वो दोनों लगा देथन। ओकर बाद हरे ये डब्बा बॉक्स, कुछ कुछ रखे के काम आथे, ठीक है, तो एला रख देथन अभी। तो चलिए अब ना गेमिंग रूम स्टार्ट करथन हमन ह, लाइट लगा के, ठीक है। तो अभी हमन गेमिंग रूम बनाथन, अब आप मन ला दिखाथन। ये देखो, तो सबसे पहले कुर्सी पे चढ़थन, अब ये लाइट ला निकाल के कलर वाला लगा देथन, ठीक। अब अगला साइड जाथन, यहाँ पास चलथन, चढ़ी कि नहीं है? अब ये देख सकते हो, डिस्को मोड ऑन हो गया, समझ रहे हो, मतलब गेमिंग रूम टाइप के बन गया। अब ये दिखात हूँ आप मन ला, सबसे पहले लाइट बंद करथन, ये वाला लाइट बंद करथन, ये देखो, ठीक है। अब ओकर बाद गेमिंग रूम आप मन ला दिखा, होम थिएटर में गाना सुना चलात ना, होम थिएटर में गाना चलात चलात मस्त गूंजथे आवाज, ओकर बाद लाइटिंग रहिथे, लेकिन मैं होम थिएटर में गाना ही नाम से नहीं चलाता हूँ, कॉपीराइट पड़ जाथे नाम से, तो बिना गाना चला आप मन ला दिखाता हूँ। ये अपन ऑन किए रिंग लाइट, ये लाइट बंद किए, ये गेमिंग रूम ऑन, ठीक है। वो सबसे पहले रिंग लाइट ला बंद कर देथन, ओकर पहले दिखाथन आप मन ला कैसे होथे। ये बंद हो गए, देख सकते हो आप, अब बेहतरीन दिखत होही रूम आप मन ला। ये हरे देखो कलर, और ये एक साइड से नीला फोकस पड़त हे, एक साइड से रेड, तो ये वाला ना मस्त दिखथे। मैं बहुत सारा जगह देखे हूँ, तो ये मोला अच्छा लगथे, नाम से लगवाए हूँ। और ये नीचे के कलर जो जलथे बेहतरीन लगथे, ठीक है। तो एकर बाद हमन करबो, अब एला भी ऑन ए नाम से नइ करत हूँ, सीपीयू नहीं, खैर करना हो तो हो जी कुछ दिन में। अब ये होम थिएटर में अपन गाना चलाबो, चलही, अगर कॉपीराइट पड़ जाए नाम से नइ चलात हूँ। तो अब एकर बाद रिंग लाइट ला दिखात हूँ अपन ला। ये रिंग लाइट, रिंग लाइट में अपन कलर चेंज कर सकते हैं। ये दो तीन कलर हवय, एक ब्लू है, एक व्हाइट हवय, एक येलो है। एमा ब्राइटनेस बढ़ा सकते हैं, कम कर सकते हैं। ये देखो, तो वीडियो बनाए बर बहुत फायदा होथे ये। तो अब अपन इसको बंद करते हैं गेमिंग रूम को, ऐसे टिंग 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 टिंग। गेमिंग रूम बंद करके वापस अपन चालू करथन, लाइट वाला फिर से निकाल के लगाथन। अब तो एला जला देथन। तो ये लग गया। और ओकर बाद जो लास्ट चीज हवय, वो बताय बर भुला गेंव। ओकर बाद है ये मेट, कारपेट वारपेट जो भी बोल सकते हो आप मन ह। अब यहाँ मैं सोचे रहूँ मस्त एकदम सिंपल टाइप के प्लेन वाला सोचे रहूँ, प्लेन वाला ऐसे, मगर वो प्लेन वाला नहीं मिलिस मोला, बहुत खोजे मोला नहीं मिलिस। कुछ जो लकड़ी के रहिथे ना, तो वो वाला रहिथे ना, वो नहीं मिलिस मोला, खोजे हूँ। तो ये दिख गया मोला 3D type के, बड़े बड़े मॉडल मन के रूम ला देखे मैं, 3D में रहिथे ऐसे डब्बा डब्बा, तो मैं सोचे एला लगा दिया जाए, तो ये ला लगवाए हूँ। अब ये देख सकत हो, बहुत बेहतरीन लगत हे। और यही हरे मोर रूम टूर, और कुछ कुछ चीज ला मैं यहाँ अपडेट करते जाता हूँ, जो अच्छा लगथे वो लेके ला लेता हूँ, रख लेता हूँ, फिर एमा वो लगा देता हूँ, वो लगा देता हूँ। तो अतने बस नहीं, आगे अउ होते जाही। हालांकि वीडियो नहीं बनाहा मैं रूम टूर, या फिर आगे अउ भविष्य में बनाहा, लेकिन मैं कुछ ना कुछ करते रहिहूँ। तो आप मन ला मोर रूम कैसे लगिस कमेंट में जरूर बताहा, और अगर चैनल में आप मन नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लहा, और वैसने आप मन के मया दुलार देत रहिहा। जो भी आज अच्छा कुछ बने हे, मैं अपन कुछ कुछ पैसा खर्च करके बनाए हूँ जो, वो आप मन के मया दुलार से हे। आप मन इतना सपोर्ट करे हो तो थोड़ा बहुत पैसा मोला मिल जाथे, तो मैं अपन ये सब बनाए हूँ। और बहुत बहुत धन्यवाद आप मन ला। और चैनल ला सब्सक्राइब कर ला, ताकि आप मन ला अच्छा अच्छा वीडियो पर देखे बर मिली। तब मिलथन अगले ब्लॉग में। जय हिंद, जय छत्तीसगढ़, बाय।